जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। अयोध्या म आज श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा अनुष्ठान शुभ मुहूर्त म वैदिक मंत्रोच्चार संग होगे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह मंदिर के गर्भगृह म प्राण प्रतिष्ठा विधि विधान म पूरा राष्ट्र के अगुवई करिन। ओमन गर्भगृह म रामलला के प्रतिमा के अनावरण घलो करिन। ये ऐतिहासिक मौका म मौजूद लोगन ल संबोधित करत प्रधानमंत्री ह किहिन कि गर्भगृह म खुद ल ईश्वरी चेतना के रूप म महसूस करत रिहिन। ओमन किहिन कि सदियों के धीरज के बाद धरोहर के रूप म राम मंदिर मिले हे। प्रधानमंत्री ह किहिन कि भगवान श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा के ये क्षण सामान्य नइ, भलुक अलौकिक अउ पावन हे। हजारों बरस बाद घलो ये दिन लोगन के मानस म जीवंत रही। ओमन किहिन कि ये पल ला जीना अउ एखर साक्षी होना हमर बर राम कृपा हे। छत्तीसगढ़ म भगवान श्री राम के प्राण प्रतिष्ठा के मौका म कतकोन कार्यक्रम होवत हे। मुख्य कार्यक्रम जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण म राखे गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि छत्तीसगढ़ बर विशेष मौका हे, जब छत्तीसगढ़ के भांचा भगवान राम 500 बछर के संघर्ष के बाद अयोध्या के भव्य मंदिर म विराजे हे। ये बेरा म छत्तीसगढ़ उछाह संग झूमत हे। मुख्यमंत्री ह जनसंपर्क विभाग कोति ले श्री राम के अयोध्या धाम अउ वनवास काल म छत्तीसगढ़ यात्रा ले जुड़े सुरता ला कॉफी टेबल बुक हम सबके राम अउ विशेष कैलेंडर रामो विग्रहवान धर्म के विमोचन करिन। मुख्यमंत्री ह बिहनिया रायपुर के दूधाधारी मठ म राखे गे कार्यक्रम म राम दरबार के दर्शन करिन अउ गौ माता के पूजा पाठ करके भोग लगाइन। रायपुर के माता कौशल्या धाम चंदखुरी म पर्यटन विभाग कोति ले रामोत्सव मनाए जाथे। ये दौरान मंदिर परिसर म 21,000 दिया जलाए गिस। नवा रायपुर म बिहनिया 6 बजे ले जम्मो चौक चौराहा म राम भजन अउ राम धुन के प्रसारण करे जाथे। संगे संग अयोध्या म होए भव्य प्राण प्रतिष्ठा समारोह के सोझे प्रसारण बर सात जगह म बड़े स्क्रीन लगाए गिस। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह काली राजधानी रायपुर म वामपंथी उग्रवाद के समीक्षा करिन। बइठका म श्री शाह ह किहिन कि वामपंथी उग्रवाद के समस्या अब छत्तीसगढ़ के कुछ एक हिस्सा तक सीमित हे। उमन किहिन कि ये क्षेत्र ला अवइया 3 बछर के भीतरी माओवादी समस्या ले छुटकारा मिल जाही। अउ प्रदेश के जम्मो पंचायत क्षेत्र म काली 23 जनवरी के ग्राम सभा राखे जाही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।